श्रीसुब्रह्मण्यसहस्रनामस्तोत्रम् ऋषय ऊचुः सर्वशास्त्रार्थतत्त्वज्ञ सर्वलोकोपकारक वयं चातितयः प्राप्ता आतिथेयोऽसि सुव्रत ज्ञानदानेन संसारसागरात्तारयस्वनः कलौ कलुषचित्ताये नराः पापरताः सदा केन स्तोत्रेण मुच्यन्ते सर्वपातकबन्धनात् इष्टसिद्धिकरं पुण्यं दुःखदारिद्र्यनाशनं सर्वरोगहरं स्तोत्रं सूतनो वक्तुमर्हसि। श्रीसूत उवाच शृणुध्वं ऋषयः सर्वे नैमिषारण्यवासिनः तत्त्वज्ञानतपोनिष्ठाः सर्वशास्त्रविशारदाः स्वयंभुवा पुरा प्रोक्तं नारदाय महात्मने तदहं सम्प्रवक्ष्यामि श्रोतुं कौतूहलं यदि। ऋषय ऊचुः किमाग भगवान् ब्रह्मा नारदाय महात्मने सूतपुत्र महाभाग वक्तुमर्हसि साम्प्रतम्। श्रीसूत उवाच दिव्यसिंहासनासीनं सर्वदेवैरभिष्टुतं साष्टाङ्गं प्रणिपत्यैनं ब्रह्माणं भुवनेश्वरं नारदः परिपप्रच्छ कृताञ्जलिरुपस्थितः। नारद उवाच लोकनाथ सुरश्रेष्ठ सर्वज्ञकरुणाकर षण्मुखस्य परं स्तोत्रं पावनं पापनाशनं हे धातः पुत्रवात्सल्या तद्वदः प्रणताय मे उपदिश्यतु मामेवं रक्ष रक्ष कृपानिधे। ब्रह्मोवाच शृणु वक्ष्यामि देवर्षे स्तवराजमिदं परं मातृकामालिकायुक्तं ज्ञानमोक्षसुखप्रदं सहस्राणि च नामानि षण्मुखस्य महात्मनः यानि नामानि दिव्यानि दुःखरोगहराणि च तानि नामानि वक्ष्यामि कृपया त्वयि नारद जपमात्रेण सिद्ध्यन्ति मनसा चिन्तितान्यपि इहामुत्र परं भोगं लभते नात्र संशयः इदं स्तोत्रं परं पुण्यं कोटियज्ञफलप्रदं सन्देहो नात्र कर्तव्यः शृणु मे निश्चितं वचः। ॐ अस्य श्रीसुब्रह्मण्यसहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप्छन्दः सुब्रह्मण्यो देवता शरजन्माक्षय इति बीजं शक्तिधरोक्षय कार्तिकेय इति शक्तिः क्रौञ्चधर इति कीलकं शिखिवागण इति कवचं षण्मुखाय इति ध्यानं श्रीसुब्रह्मण्यप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ शं ओङ्कारस्वरूपाय ओजोदराय ओजस्विने सुहृदाय हृष्टचित्तात्मने भास्वररूपाय अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ रं षट्कोणमध्यनिलयाय षट्किरीटधराय श्रीमते षडाधाराय तर्जनीभ्यां नमः। ॐ वं षण्मुखाय सरजन्मणे शुभलक्षणाय शिखिवागणाय मध्यमाभ्यां नमः। ॐ नं कृशाणुसम्भवाय कवचिने कुक्कुटध्वजाय अनामिकाभ्यां नमः। ॐ भं कन्दर्पकोटिदीप्यमानाय द्विषड्भागवे द्वादशाक्षाय कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ वं खेटधराय खड्गिने शक्ति अस्ताय करदलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ शं ओङ्कारस्वरूपाय ओजोदराय ओजस्विने सुहृदाय हृष्टचित्तात्मने भास्वररूपाय हृदयाय नमः। ॐ रं षट्कोणमध्यनिलयाय षट्किरीटधराय श्रीमते षडाधाराय शिरसे स्वाहा। ॐ वं षण्मुखाय सरजन्मणे शुभलक्षणाय शिखिवागणाय शिखायै वषट्। ॐ नं कृशाणुसम्भवाय कवचिने कुक्कुटध्वजाय कवचाय हुम्। ॐ भं कन्दर्पकोटिदीप्यमानाय द्विषड्भागवे द्वादशाक्षाय नेत्रत्रयाय वौषट्। ॐ वं खेटधराय खड्गिने शक्ति अस्ताय अस्त्राय फट्। भूर्भुवः सुवरोमिति दिग्बन्धः ध्यानं
ध्यायेत्षण्मुखमिन्दुकोटिसदृशं रत्नप्रभाशोभितं भालार्कद्युतिषट्किरीटविलसत्केयूरहारान्वितं कर्णालम्बितकुण्डलप्रविलसद्घण्टस्थलाशोभितं काञ्चीकङ्कणकिङ्किरीरवयुतं शृङ्गारसारोदयम् ध्यायेदीप्सितसिद्धितं शिवसुतं द्वादशाक्षं गुहं कीटं कुक्कुटमङ्कुशं च वरदं पाशं धनुश्चक्रकं वज्रं शक्तिमसिं च शूलमभयं दोर्भिर्धृतं षण्मुखं देवं चित्रमयूरवागणगतं चित्राम्बरालङ्कृतम् अचिन्त्यशक्तिरणगस्त्वक्षोभ्यस्त्वत्पराजितः अनाथवत्सलो मोघस्तच्छोकोऽप्यजरो भयः अत्युधारो ह्यगहरस्त्वदग्रण्यो द्विजासुतः अनन्तमहिमापारोऽनन्तसौख्यप्रदो व्ययः अनन्तमोक्षधो नादिः अप्रमेयोऽक्षरोच्युतः अकल्मषोऽभिरामोऽग्रधुर्यश्चामितविक्रमः अनाथनाथो ह्यमलो ह्यप्रमत्तोऽमरप्रभुः अरिन्दमोऽखिलाधारस्त्वणिमादिगुणोऽग्रणीये चञ्चलोऽमरस्तुत्यो कलङ्गोऽमितासनः अग्निपूरणवद्याङ्गो ह्यद्भुतोऽभीष्टदायकः अतीन्द्रियो प्रमेयात्मा ह्यदृश्यो व्यक्तलक्षणः आपद्विनाशकस्त्वार्य आड्य आगमसंस्तुतः आर्तसंरक्षणस्त्वाद्य आनन्दस्त्वार्यसेवितः आश्रितेष्टार्थवरद आनन्द्यार्थफलप्रदः आश्चर्यरूप आनन्द आपन्नार्तिविनाशनः इभवक्त्राणुजस्तुष्ट इभासुरहरात्मजः इतिहासश्रुतिस्तुत्य इन्द्रभोगफलप्रदः इष्टापूर्तफलप्राप्तिः इष्टेष्टवरदायकः इहामुत्रेष्टफलद इष्टदस्तीन्द्रवन्दितः ईडनीयस्त्वशीपुत्र ईप्सितार्थप्रदायकः इति भीतिहरश्चेड्य ईशणात्रयवर्जितः उदारकीर्तिरुद्योगी चोत्कृष्टोरुपराक्रमः उत्कृष्टशक्तिरुत्साह उदारश्चोत्सवप्रियः उज्जृम्भ उद्भवश्चोग्र उदग्रश्चोग्रलोचनः उन्मत्त उग्रशमन उद्वेगनोग्नरेश्वरः उरुप्रभावचोदीर्ण उमापुत्र उदारदीः ऊर्ध्वरेतस्सुतस्तूर्ध्व गदिदस्तूर्ध्वपालकः ऊर्जितस्तूर्ध्वगस्तूर्ध्व ऊर्ध्वलोकैकनायकः ऊर्जावाणूर्जितोद्धार ऊर्जितोर्जितशासनः ऊर्जितोर्जितशासनः ऋषिदेवगणस्तुत्य ऋणत्रयविमोचनः ऋजुरूपोऽह्यजुगर दुर्मार्गप्रदर्शनः ऋतम्बरोऽह्यदृक्प्रीत ऋषभस्त्वद्धितस्तुतः लुलितोद्धारकोलूत भवपाशप्रभञ्जनः येणाङ्गदरसत्पुत्र एकयेनो विनाशनः ऐश्वर्यदश्चैन्द्रभोगी चैदिहश्चैन्द्रवन्दितः ओजस्वीचौषधिस्थान ओजोदश्चौदनप्रदः औदार्यशील औमेय औग्र औन्नत्तदायकः औदार्य औषधकर औषधं चौषधाकरः अंशुमानंशुमालीड्य अम्बिकातनयोन्नदः अन्धकारिसुतोन्धत्व आरिचाम्बुजलोचनः अस्तमायोमराधीशो ह्यस्पष्टो तोकपुण्यदः अस्तामित्रोस्तरूपश्चात् कलत्सुगदिदायकः कार्तिकेयः कामरूपः कुमारः क्रौञ्चधारणः कामदः कारणं काम्यः कमनीयः कृपाकरः काञ्चनाभः कान्तियुक्तः कामी कामप्रदः कविः कीर्तिकृत्कुक्कुटधरः कूटस्थः कुवलेक्षणः कुङ्कुमाङ्गः क्लमहरः कुशलः कुक्कुटध्वजः कुशाणुसम्भवः क्रूरः क्रूरघ्नः कलितापकृत् कामरूपः कल्पतरुः कान्तः कामितदायकः कल्याणकृत्क्लेशनाशः कृपालु करुणाकरः कलुशग्नक्रियाशक्तिः कठोरः कवचीकृति कोमलाङ्गः कुशप्रीतः कुत्सितघ्नः कलाधरः ख्यातः केटधरः खड्गी कट्वाङ्गी कलनिग्रहः ख्यातिप्रदः केचरेशः ख्यातेः केचरस्तुतः खरतापकरस्वस्थः केचरः केचराश्रयः
खण्डेन्दुमौलितनयः केलक्केचरपालकः कस्तलक्कण्डितार्कश्च केचरीजनपूजितः गाङ्गेयो गिरिजापुत्रो गणनाथानुजो गुहः कोप्ता गीर्वाणसंसेव्यो गुणातीतो गुहाश्रयः कतिप्रदो गुणनिधिः गम्भीरो गिरिजात्मजः गूढरूपो गदहरो गुणाधीशो गुणाग्रणीः गोधरो गहनो गुप्तो गर्वज्ञो गुणवर्धनः गुह्यो गुणज्ञो गीतिज्ञो गतातङ्गो गुणाश्रयः गद्यपद्यप्रियो पुण्यो गोस्तुतो गगणेचरः गणनीयचरित्रश्च कथक्लेशो गुणार्णवः गूर्णिताक्षो गृणिनिधिः गणगम्भीरघोषणः घण्टानादप्रियो घोषो घोराघौघविनाशनः घनानन्दो घर्महन्ता घृणावान् घृणाकरो घोरो घोरदैत्यप्रहारकः घटितैश्वर्यसन्दोहो गणार्तो घनसङ्क्रमः चित्रकृच्चित्रवर्णश्च चञ्चलश्च फलद्युतिः चिन्मयश्चित्स्वरूपश्च चिरानन्दश्चिरन्तनः चित्रकेलिश्चित्रतरः चिन्तनीयश्चमत्कृतिः चोरग्नश्चतुरश्चारु चामीकरविभूषणः चन्द्रार्ककोटिसदृशश्चन्द्रमौलितनुभवः छादिताङ्गश्छद्महन्ता छेदिता किल पातकः छेदीकृततमक्लेशश्छत्रीकृतमगायशाः छादिताशेषसन्तापश्चुरितामृतसागरः छन्नस्त्रैगुण्यरूपश्च चातेहश्चिन्नसंशयः छन्दोमयश्छन्दगामी छिन्नपाशश्च विच्छदः जगद्धितो जगत्पूज्यो जगज्येष्ठो जगन्मयः जनको जाह्नवी सूनुगो जितामित्रो जगद्गुरुगो जयी जितेन्द्रियो जैत्रो जरामरणवर्जितः ज्योतिर्मयो जगन्नाथो जगज्जीवो जनाश्रयः जगत्सेव्यो जगत्कर्ता जगत्साक्षी जगत्प्रियः जम्बारिवन्द्यो जयदो जगज्जन्ममनोहरः जगदानन्दजनको जनजाड्यापहारकः जपाकुसुमसङ्काशो जनलोचनशोभनः जनेश्वरो जितक्रोधो जनजन्मनि बर्हणः जयदो जन्तुचापग्नो जितजैत्यमगाव्रजः जितमायो जितक्रोधो जितसङ्गो जनप्रियः झञ्झानिरमकावेगो जरिताशेषपातकः जर्जरीकृतदैत्यौगो लरीवाद्यसम्प्रियः ज्ञानमूर्तिर्ज्ञानगम्यो ज्ञानी ज्ञानमगानिधिः टङ्कारनृत्तविभवः टङ्कवज्रध्वजाङ्कितः टङ्किता किल लोकश्च टङ्कितैनस्तमोरविः डम्बरप्रभवो डम्बो डम्बो डमरुकप्रियः डमरोत्कटसन्नादो डिम्बरूपस्वरूपकः डक्कानादप्रीतिकरो ढालितासुरसङ्कुलः ढौकितामरसन्दोगो डुण्डिविघ्नेश्वरानुजः तत्त्वज्ञस्तत्त्वगस्तीव्रस्तपोरूपस्तपोमयः त्रयीमयस्त्रिकालज्ञस्त्रिमूर्तिस्त्रिगुणात्मकः त्रिदशेषस्तारकारिये तापज्ञस्तापसप्रियः तुष्टितस्तुष्टिकृत्तीक्ष्णस्तपोरूपस्त्रिकालवित् स्तोतास्तव्यस्तव प्रीतः स्तुतिस्तोत्रं स्तुतिप्रियः स्थितः सायी स्थापकश्च स्थूलसूक्ष्मप्रदर्शकः स्थविष्टस्थविरस्थूलः स्थाणदस्थैर्यदस्थिरः दान्तो दयापरो धाता दुरितघ्नो दुरासदः दर्शनीयो दयासारो देवदेवो दयानिधिः धुराधर्षो दुर्विगाह्यो दक्षो दर्पणशोभितः दुर्धरो दानशीलश्च द्वादशाक्षो द्विषड्भुजः द्विषट्कर्णो द्विषड्बाहुगो दीनसन्तापनाशनः दन्तशूकेश्वरो देवो दिव्यो दिव्याकृतिर्दमः दीर्घवृत्तो दीर्घबाहुगो दीर्घदृष्टिर्दिवस्पतिः दण्डो दमयिता दर्पो देवसिंहो दृढौ व्रतः
दुर्लभो दुर्गमो दीप्तो दुष्प्रेष्यो दिव्यमण्डनः दुरादुरग्नो दुःखग्नो दुरारिग्नो दिशाम्पतिः दुर्जयो देवसेनेशो ज्ञेयो दुरतिक्रमः दम्भो दृप्तस्य देवर्षिः दैवज्ञो दैवचिन्तकः धुरन्धरो धर्मपरो धनदो धृतिवर्धनः धर्मेशो धर्मशास्त्रज्ञो धन्वी धर्मपरायणः धनाध्यक्षो धनपतिः धृतिमान् धूतकिल्बिषः धर्मयेतुर्धर्मशूरो धर्मकृद्धर्मविद्रुवः धाता धीमान् धर्मचारी धन्यो धुर्यो धृतव्रतः नित्योत्सवो नित्यतृप्तो निर्लेपो निश्चलात्मकः निरवध्यो निराधारो निष्कलङ्को निरञ्जनः निर्ममो निरहङ्कारो निर्मोगो निरुपद्रवः नित्यानन्दो निरातङ्गो निष्प्रपञ्चो निरामयः निरवध्यो निरीगश्च दर्शो निर्मलात्मकः नित्यानन्दो निर्जरेशो निस्सङ्गो निगमस्तुतः निष्कण्टको निरालम्बो निष्प्रत्योगो निरुद्भवः नित्यो नियतकल्याणो निर्विकल्पो निराश्रयः नेता निधिर्नैकरूपो निराकारो नधीसुतः पुलिन्दकन्यारमणः पुरमप्रियः प्रत्यक्षमूर्तिः प्रत्यक्षः परेशः पूर्णपुण्यदः पुण्याकरः पुण्यरूपः पुण्यः पुण्यपरायणः पुण्योदयः परं ज्योतिः पुण्यकृत् पुण्यवर्धनः परानन्दः परतरः पुण्यकीर्तिः पुरातनः प्रसन्नरूपः प्राणेशः पन्नगः पापनाशनः प्रणतार्तिहरः पूर्णः पार्वतीनन्दनः प्रभुः पूतात्मा पुरुषप्राणः प्रभवः पुरुषोत्तमः प्रसन्नः परमस्पष्टः परः परिमृडः परः परमात्मा परब्रह्म परार्थप्रियदर्शनः पवित्रपुष्टिदः पूर्तिः पिङ्गलपुष्टिवर्धनः पापहारी पाशधरः प्रमत्तासुरशिक्षकः पावनः पावकः पूज्यः पूर्णानन्दः परात्परः पुष्कलप्रवरः पूर्वः पितृभक्तः पुरोगमः प्राणदः प्राणिजनकः प्रतिष्ठः पावकोद्भवः परब्रह्मस्वरूपश्च परमैश्वर्यकारणो परर्धितः पुष्टिकरः प्रकाशात्मा प्रतापवान् प्रज्ञापरप्रकृष्टार्थः पृथुः पृथुपराक्रमः फणीश्वरः फणिवरः फणामणिविभूषणः फलदः फलहस्तश्च पुल्लाम्बुजविलोचनः पटुच्चाटिपपापौगः फणिलोकविभूषणः बाहुलेयो बृहद्रूपो बलिष्ठो बलवान् बली ब्रह्मेश विष्णुरूपश्च बुद्धो बुद्धिमताम्बरः बालरूपो ब्रह्मगर्भो ब्रह्मचारी बुधप्रियः बहुश्रुतो बहुमतो ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः बलप्रमथनो ब्रह्मा बहुरूपो बहुप्रदः बृहद्भानुतनुद्भूतो बृहत्सेनो बिलेशयः बहुबाहुर्बलश्रीमान् बहुदैत्यविनाशकः बिलद्वारान्तरालस्थो बृहच्छक्तिर्धनुर्धरः भालार्कद्युतिमान् भालो बृहद्भक्षा बृहद्धनुः भव्यो भोगीश्वरो भाव्यो भवनाशो भवप्रियः भक्तिगम्यो भयकरो भावज्ञो भक्तसुप्रियः भुक्तिमुक्तिप्रदो भोगी भगवान् भाग्यवर्धनः भ्राजिष्णुर्भावनो भर्ता भीमो भीमपराक्रमः बूदिदो बूदिकृद्भोक्ता भूतात्मा भुवनेश्वरः भावको भीकरो भीष्मो भावकेष्टो भवोद्भवः भवतापप्रशमनो भोगवान् भूतभावनः भोज्यप्रदो भ्रान्तिनाशो भानुमान् भुवनाश्रयः भूरिभोगप्रदो भद्रो भजनीयो विशक्वरः मगासेनो मगोद्धारो महाशक्तिर्मगाद्युतिः मगाबुद्धिर्मगावीर्यो महोत्साहो मगाबलगा महाभोगी मगामायी मेधावी मेखली मगान् मुनिस्तुतो मगामान्यो महानन्दो महायशाः महोर्जितो माननिधिः मनोरथफलप्रदः
ಮಗೋದಯೋ ಮಗ ಪುಣ್ಯೋ ಮಹಾಬಲಪರಾಕ್ರಮಃ ಮಾನದೋ ಮದಿದೋ ಮಾಳಿ ಮುಕ್ತಾಮಾಲಾ ವಿಭೂಷಣಃ ಮನೋಗರೋ ಮಹಾಮುಖ್ಯೋ ಮಗರ್ಧಮೂರ್ತಿಮಾನ್ ಮುನಿಗಿ ಮಗೋತ್ತಮೋ ಮಗೋಪಾಯೋ ಮೋಕ್ಷದೋ ಮಂಗಳಪ್ರದಃ ಮುದಾಕರೋ ಮುಕ್ತಿದಾತ ಮಹಾಭೋಗೋ ಮಹೋರಗಃ ಯಶಸ್ಕರೋ ಯೋಗಯೋನಿಃ ಯೋಗಿಷ್ಠೋ ಯಮಿನಾಂಬರಃ ಯಶಸ್ವಿ ಯೋಗಪುರುಷೋ ಯೋಗ್ಯೋ ಯೋಗನಿಧಿರ್ಯಮಿ ಯದಿ ಸೇವ್ಯೋ ಯೋಗಯುಕ್ತೋ ಯೋಗವಿದ್ಯೋಗಸಿದ್ಧಿದಃ ಯಂತ್ರೋ ಯಂತ್ರೀ ಚ ಯಂತ್ರಜ್ಞೋ ಯಂತ್ರವಾಹಕಃ ಯಾತನಾರಹಿತೋ ಯೋಗಿ ಯೋಗೀಶೋ ಯೋಗಿನಾಂಬರಃ ರಮಣೀಯೋ ರಮ್ಯರೂಪೋ ರಸಜ್ಞೋ ರಸಭಾವನಃ ರಂಜನೋ ರಂಜಿತೋ ರಾಗಿ ರುಚಿರೋ ರುದ್ರಸಂಭವಃ ರಣಪ್ರಿಯೋ ರಣೋದ್ಧಾರೋ ರಾಗದ್ವೇಷ ವಿನಾಶನಃ ರತ್ನಾರ್ಚಿ ರುಚಿರೋ ರಮ್ಯೋ ರೂಪಲಾವಣ್ಯ ವಿಗ್ರಹಃ ರತ್ನಾಂಗದಧರೋ ರತ್ನಭೂಷಣೋ ರಮಣೀಯಕಃ ರುಚಿಕೃತ್ ರೋಚಮಾಣಶ್ಚ ರಂಜಿತೋ ರೋಗನಾಶನಃ ರಾಜೀವಾಕ್ಷೋ ರಾಜರಾಜೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನುಲೇಪನಃ ರಾಜತ್ವೇದಾಗಮಸ್ತುತ್ಯೋ ರಜಸ್ಸತ್ವಗುಣಾನ್ವಿತಃ ರಜನೀಶಕಲಾರಮ್ಯೋ ರತ್ನಕುಂಡಲಮಂಡಿತಃ ರತ್ನಸನ್ಮೌಲಿಶೋಭಾಢ್ಯೋ ರಣನ್ಮಂಜೀರಭೂಷಣಃ ಲೋಕೈಕನಾಥೋ ಲೋಕೇಶೋ ಲಲಿತೋ ಲೋಕನಾಯಕಃ ಲೋಕರಕ್ಷೋ ಲೋಕಶಿಕ್ಷೋ ಲೋಕಲೋಚನರಂಜಿತಃ ಲೋಕಬಂಧುರ್ಲೋಕಧಾತ ಲೋಕತ್ರಯಮಹಾಹಿತಃ ಲೋಕಚೂಡಾಮಣಿರ್ಲೋಕವಂದ್ಯೋ ಲಾವಣ್ಯವಿಗ್ರಹಃ ಲೋಕಾಧ್ಯಕ್ಷಸ್ತು ಲೀಲಾವಾನ್ ಲೋಕೋತ್ತರಗುಣಾನ್ವಿತಃ ವರಿಷ್ಠೋ ವರದೋ ವೈದ್ಯೋ ವಿಶಿಷ್ಟೋ ವಿಕ್ರಮೋ ವಿಭುಗು ವಿಬುಧಾಗ್ರಚರೋ ವಶ್ಯೋ ವಿಕಲ್ಪಪರಿವರ್ಜಿತಃ ಪಿಪಾಶೋ ವಿಕಟಾದಂಗೋ ವಿಚಿತ್ರಾಂಗೋ ವಿಲೋಚನಃ ವಿದ್ಯಾಧರೋ ವಿಶುದ್ಧಾತ್ಮ ವೇದಾಂಗೋ ವಿಬುಧಪ್ರಿಯಃ ವಚಸ್ಕರೋ ವ್ಯಾಪಕಶ್ಚ ವಿಜ್ಞಾನಿ ವಿನಯಾನ್ವಿತಃ ವಿದ್ವತ್ತಮೋ ವಿರೋಧಿಘ್ನೋ ವೀರೋ ವಿಗತರಾಘವಾನ್ ವೀತಭಾವೋ ವಿನೀತಾತ್ಮ ವೇದಗರ್ಭೋಪಸುಪ್ರದಃ ವಿಶ್ವದೀಪ್ತಿರ್ವಿಶಾಲಾಕ್ಷೋ ವಿಜಿತಾತ್ಮ ವಿಭಾವನಃ ವೇದವೇದ್ಯೋ ವಿಧೇಯಾತ್ಮ ವೀತದೋಷಶ್ಚ ವೇದವಿತ್ ವಿಶ್ವಕರ್ಮ ವೀತಭಯೋ ವಾಗೀಶೋ ವಾಸವಾರ್ಜಿತಃ ವೀರಧ್ವಂಸೋ ವಿಶ್ವಮೂರ್ತಿಃ ವಿಶ್ವರೂಪೋ ವರಾಸನಃ ವಿಶಾಖೋ ವಿಮಲೋ ವಾಗ್ಮಿ ವಿದ್ವಾನ್ ವೇದಧರೋ ವಟುಗು ವೀರಚೂಡಾಮಣಿರ್ವೀರೋ ವಿದ್ಯೇಶೋ ವಿಬುಧಾಶ್ರಯಃ ವಿಜಯೀ ವಿನಯೀ ವೇತ್ತ ವರೀಯಾನ್ ವಿರಜಾ ವಸುಃ ವೀರಜ್ಞೋ ವಿಜ್ವರೋ ವೇದ್ಯೋ ವೇಗವಾನ್ ವೀರ್ಯವಾನ್ ವಶೀ ವರಶೀಲೋ ವರಗುಣೋ ವಿಶೋಕೋ ವಜ್ರಧಾರಕಃ ಶರಜನ್ಮ ಶಕ್ತಿಧರಃ ಶತ್ರುಘ್ನಃ ಶಿಖಿವಾಹನಃ ಶ್ರೀಮಾನ್ ಶಿಷ್ಟಃ ಶುಚಿಃಶುದ್ಧಃ ಶಾಶ್ವತಃ ಶ್ರುತಿಸಾಗರಃ ಶರಣ್ಯಃ ಶುಭದಃ ಶರ್ಮ ಶಿಷ್ಟೇಷ್ಟಃ ಶುಭಲಕ್ಷಣಃ ಶಾಂತಃ ಶೂಲಧರಃ ಶ್ರೇಷ್ಠಃ ಶುದ್ಧಾತ್ಮ ಶಂಕರಃ ಶಿವಃ ಶಿತಿಕಂಠಾತ್ಮಜಃ ಶೂರಃ ಶಾಂತಿದಃ ಶ್ಲೋಕನಾಶನಃ ಷಾಣ್ಮಾತುರಃ ಷಣ್ಮುಖಶ್ಚ ಷಡ್ಗುಣೈಶ್ವರ್ಯ ಸಂಯುತಃ ಷಟ್ಚಕ್ರಸ್ಥಃ ಷಡೂರ್ಮಿಘ್ನಃ ಷಡಂಗಶ್ರುತಿಪಾರಕಃ ಷಡ್ಭಾವರಹಿತಃ ಷಟ್ಕಃ ಷಟ್ಠಾಸ್ತಸ್ಮೃತಿಪಾರಕಃ ಷಡ್ವರ್ಗದಾತ ಷಡ್ಗ್ರೀವಃ ಷಡರಿಘ್ನಃ ಷಟಾಶ್ರಯಃ ಷಟ್ಕಿರೀಟಧರಃ ಶ್ರೀಮಾನ್ ಷಡಾಧಾರಶ್ಚ ಷಟ್ಕ್ರಮಃ ಷಟ್ಕೋಣಮಧ್ಯನಿಲಯಃ ಷण्डत्तपरिहारकः ಸೇನಾನಿ ಶುಭಕಸ್ಕಂದಃ ಸುರಾನಂದಃ ಸತಾಂ ಗತಿಃ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯಃ ಸುರಾಧ್ಯಕ್ಷಃ ಸರ್ವಜ್ಞಃ ಸರ್ವದಃ ಸುಖೀ ಸುಲಭಃ ಸಿದ್ಧಿದಃ ಸೌಮ್ಯಃ ಸಿದ್ಧೇಶಃ ಸಿದ್ಧಿಸಾಧನಃ ಸಿದ್ಧಾರ್ಥಃ ಸಿದ್ಧಸಂಕಲ್ಪಃ ಸಿದ್ಧಸಾಧು ಸುರೇಶ್ವರಃ ಸುಭುಜಃ ಸರ್ವದೃಕ್ಸಾಕ್ಷಿ ಸುಪ್ರಸಾದಃ ಸನಾತನಃ ಸುಧಾಪತಿಃ ಸ್ವಯಂ ಜ್ಯೋತಿಃ ಸ್ವಯಂಭುಃ ಸರ್ವತೋಮುಖಃ ಸಮರ್ಥಃ ಸತ್ಕೃತಿಃ ಸೂಕ್ಷ್ಮಃ ಸುಘೋಷಃ ಸುಖದಃ ಸುಕೃತ್ ಸುಪ್ರಸನ್ನಃ ಸುರಶ್ರೇಷ್ಠಃ ಸುಶೀಲಃ ಸತ್ಯಸಾಧಕಃ ಸಂಭಾವ್ಯಃ ಸುಮನಃ ಸೇವ್ಯಃ ಸಕಲಾಗಮಪಾರಕಃ ಸುವ್ಯಕ್ತಃ ಸಚ್ಚಿದಾನಂದಃ ಸುವೀರಃ ಸುಜನಾಶ್ರಯಃ ಸರ್ವಲಕ್ಷಣಸಂಪನ್ನಃ ಸತ್ಯಧರ್ಮಪರಾಯಣಃ
सर्वदेवमयः सत्यः सदा मृष्टान्नदायकः सुधापि सुमतिः सत्यः सर्वविघ्नविनाशनः सर्वदुःखप्रशमनः सुकुमारः सुलोचनः सुग्रीवः सुधृतिस्सारः सुराराध्यः सुविक्रमः सुरारिघ्नस्वर्णवर्णः सर्पराजः सदा शुचिः सप्तार्चिर्भूसुरवरः सर्वायुधविशारदः हस्तिचर्माम्बरसुतो अस्तिवागणसेवितः हस्तचित्रायुधधरो हृताघो असिताननः हेमभूषो हरिद्वर्णो हृष्टिदो वृष्टिवर्धनः हेमाद्रिविध्वंसरूपो हुङ्कारहतकिल्बिषः हिमात्रिजाता तनुजो अरिकेशो हिरण्मयः हृद्यो हृष्टो अरिसको हंसो हंसगतिरविः हिरण्यवर्णो इतकृते धर्षदो हेमभूषणः हरप्रियो इतकरो हतपापो अरोद्भवः क्षेमदः क्षेमकृत्क्षेम्यः क्षेत्रज्ञक्षामवर्जितः क्षेत्रपालक्षमादारः क्षेमक्षेत्रक्षमाकरः उदग्नक्षान्तिदक्षेमः क्षितिभूषक्षमाश्रयः क्षान्तिदागक्षितिधरः क्षीणसंरक्षणक्षमः क्षणभङ्गुरसन्नद्धघणशोभितर्दकः क्षितिभिन्नादतनया मुखपङ्कजभास्करः क्षतागितक्षरशान्ता क्षतदोषक्षमानिधिः क्षपिता किल सन्तापः क्षपाणातः समाननः ॐ शं ओङ्कारस्वरूपाय वोजोदराय ओजस्विने सुहृदाय हृष्टचित्तात्मने भास्वररूपाय अङ्गुष्टाभ्यां नमः ॐ रं षट्कोणमध्यनिलयाय षट्किरीटधराय श्रीमदे षडाधाराय तर्जनीभ्यां नमः ॐ वं षण्मुखाय सरजन्मणे शुभलक्षणाय शिखिवागणाय मध्यमाभ्यां नमः ॐ नं कृशाणुसम्भवाय कवचिने कुक्कुटध्वजाय अनामिकाभ्यां नमः ॐ भं कन्दर्पकोटिदीप्यमानाय द्विषड्भागवे द्वादशाक्षाय कनिष्ठिकाभ्यां नमः ॐ वं खेटधराय खड्गिने शक्ति अस्ताय करदलकरपृष्ठाभ्यां नमः ॐ शं ओङ्कारस्वरूपाय वोजोदराय ओजस्विने सुकृताय गृष्टचित्तात्मने भास्वररूपाय हृदयाय नमः ॐ रं षट्कोणमध्यनिलयाय षट्किरीटधराय श्रीमदे षडाधाराय शिरसे स्वाहा ॐ वं षण्मुखाय सरजन्मणे शुभलक्षणाय शिखिवागणाय शिखायै वसट् ॐ नं कृशाणुसम्भवाय कवचिने कुक्कुटध्वजाय कवचाय हुम् ॐ भं कन्दर्पकोटिदीप्यमानाय द्विषड्भागवे द्वादशाक्षाय नेत्रत्रयाय भौषट् ॐ वं केटधराय खड्गिने शक्ति अस्ताय अस्त्राय पट् भूर्भुवस्सुवरोमिति दिग्विमोगः इति नाम्नां सहस्राणि षण्मुखस्य च नारद यत्पठेत् शृणुयात् पापी भक्तियुक्तेन चेतसा ससद्यो मुच्यते पापै मनोवाक्काय सम्भवैः आयुर्वृद्धिकरं पुंसां स्थैर्यवीर्यविवर्धनम् वाक्येनैकेन वक्ष्यामि वाञ्छितार्थं प्रयच्छति तस्मात् सर्वात्मना ब्रह्मण्यमेन जपेत् सुधीः इति स्कन्दपुराणे ईश्वरप्रोक्ते ब्रह्मणारदसंवादे श्रीसुब्रह्मण्यसहस्रनामस्तोत्रम्